मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। गोविन्द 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 पदुगाळुछि मकरन्द से मकरन्द पान करि खेळे तारिले ब्रजनारी से ब्रजनारीଙ୍କ पୟରେ मन मोरहु निरन्तरे मन निरन्तरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धर वासुदेव मोते उद्धर वासुदेव मोते उद्धर वासुदेव। नवमस्कन्ध अष्टादशाध्याय शुक उवाच। कहन्ति शुक ब्रह्मवेत्ता
ମୁଡ଼ି ଅତି କୋପେ ତା ବସ୍ତ୍ର ପକାଇଲା କୂପେ ପୁଣି ତାହାରି ହସ୍ତ ଧରି କୂପେ ଖେପିଲା କୋପ କରି ଗଲା ସେ ଆପଣା ମନ୍ଦିର ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପବର ଯଜାତି ମୃଗୟାର ଅର୍ଥେ ଥିଲା ସେ ଗହନ ବନସ୍ତେ ତୃଷିତେ ଜଳ ଅନ୍ୱେଷଣେ
महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे